सब लोग के बुझाता कि सब हमरे है, घरवा दुअरवा पेड़वा पौधवा सब हमरे है, सब हम लेके जाए। सब लोग के दिमाग में ये ढुकल बा। यही से अपना भाई से बेमानी, माई से बेमानी, संसार से, यार से, सबका से बेमानी करता लोग। यही पर दुल्हन गा देता नहीं। श्रीराम भाई कि अरे केले के गोइल बा, क्यों ले गइल बा? केले के यार बुझियो ये बात के सब यही फेर फाड़ सब रह जाई कि केले के गोइल बा। अच्छा हम नया गीत यंत्र कहे गईले बनाइले से गाइले, हम क्यों को डुप्लीकेट न करीले। हमार गुरु सरस्वती जी है, हम को चेला है, हे लोग संगतिया है व्यास के कि केले के गोइल बा कि अरे तू लेके जाइबा। शंकर व्यास सब यही रह जाई। आज तार माई गली काल सब लोग के पारापारी नंबर आ जाए कि केले के गोइल बा। बैनाथ बाबू कि तू लेके जाइबा, जितना कमैबा सगरी अरे छोड़िए के जाइबा। साउंड वाला कहता कि हमार 6000 ना 9000 भाई, ब्याजी कहता रहे कि हमरो 30-35 हजार भाई, बेंजी वाला कहता रहे कि हमरो 5000 भाई, बन्ना से कहता रहे कि ए बड़ा नाम बा हमरो 5-6 हजार होइए गई। ले लो लेकिन लेके ना जेबा। आयो दिनेश टेंट लगौले बड़े, सब टेंट फेंट जा रह जाई चल जाई है। केले के आज गोइल बा कि तू लेके जाइबा, जितना कमैबा सगरी छोड़िए के जाइबा। ए महेश बाबा रिकॉर्डिंग कर लिया, लिख के ना गाइले, जो गा दे सवेरे भुला जाएगा। हम लोग जितना ब्यास डाला लिख लो ना तो बिहाने पूछो तो हम ना बताए जो का गावत रहे। कमजोरी बा हमार, लेकिन बात सच कह दिले। ब्राह्मण ले गईले विष्णु ना ले गईले, क्यों ले गइल बा का? ना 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 कोई नहीं गइल। शंकर ना ले गईले जे महादेव कहले। शंकर ना इनका बुझाते जे माई हमार दे के गइल हुई ले जइब तार लइको आ कृष्णवा बाउन भोगी तो रोगी हो जाइबा, सांस बंद हो जाई। जय सीताराम। 10 तारीख के तार माई गइली कौन वैसा तारीख आई रामाशंकर रात भर कहीं जो है तारीख हौ तारीख है तारीख जंग रात भर कहले ना 10 तारीख तोरो तारीख लिखा जाए। अब ऐसा तो पूरा बिहार में, बंगाल में, देश में गाय के हाँ तो 7 दिन में तब आवत नहीं। अरे देखो तो बड़ा निमन बात मन पर दिले। शंकर ना ले गईले जे महादेव कह, लेकिन खाली हम चाय पिए खातिर गावत नहीं ना तो हम गइबो ना करे। खाली चाहवा पिया दल हम हट जाई। जैसे ए बाबू ध्यान दो, ओही दिन अकेले तू, ओह दिन जब जाए लगबा
ओह दिन अकेले सबके देख के पछतैब। हाय बेटा, हाय बेटी, हाय माई, हाय चाचा, हाय काका, सब जाना तार काम खत्म भाई कि वही दिन अकेले देख के सबके पछतैब। केले के गइल बा लेके जइबा, केले के एगो कॉमन बात कहले हैं बैनाथ बाबू की 7 दिन में मैंने एक हफ्ते में साँच बा अतवार सोमवार मंगल बुध बृहस्पति शुक्र शनिचर ये नु बात ठीक बा, लेकिन कहाँ गारंटी बजे कौन सोमवार के जाई कौन अतवार के जाई। 7 दिन में एक दिन तहर बबुआ होई। 7 दिन में तू चली जाइबा कुछ घरी सब लोग रोई। तू चली जाइबा कुछ घरी सब लोग वर्तमान रहला, वर्तमान माने प्रेजेंट 12 भूत तू कहइबा। भूत माने जो गई जो बीत गया, वर्तमान सभे रही भूत तू कहइबा। के लेके गइल बा तू लेके जही लखवा। लास्ट में हमरा कहे के बा राम शंकर श्री राम चौधरी बैजनाथ में अंतर मत बुझिया सभे आज बाटे साथ में। अंतर मत संग जाए खातिर बाबा जाओ चले खे संग जाए खातिर लोगवा के बोलबा। तो कह के रवा जाई हमने के बाद में हमने के टिकट बुकिंग बा, हमने के तारीख बाद में बा। तो के लेके गइल बा तू लेके जइबा।